नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स इति पिसो भगवारहं सम्मा सम्बुद्धो विद्याचरण सम्पन्नो सुगतो लोकविदो अनुत्तरो पुरुष धम्म सारथि सत्तारेव मनुष्याणां बुद्धो भगवते स्वाकातो भगवता धम्मो संयेट्ठको अकालिको एपस्सिको उपनयिको पश्चात्तं वेदितव्यो विඤ्ञो एति सुपटिपन्नो भगवतो सावक संघो उजुपटिपन्नो भगवतो सावक संघो न्यायपटिपन्नो भगवतो सावक संघो सामीचिपटिपन्नो भगवतो सावक संघो यजिदं चत्वारि पुरुषयुगानि अष्टपुरुष पुग्गलायेष भगवतो सावक संघो आउनेयो पाउनेयो दक्षिणेयो अंजलिकरणीयो अनुत्तरं पुण्यक्षेत्रं लोकस्यादितेन सच्चवज्रेन होतु ते जय मङ्गलम् एतेन सच्चवज्रेन होतु ते जय मङ्गलम् एतेन सच्चवज्रेन होतु ते जय मङ्गलम् करणीयमत्तकुशलेन यं तं संतं पदम् अभिसमेच्छ वाक्कोचो च सुवचोचस्य मुदो अनतिमाने संसोत्सको च सुकरो च अपगिच्चो च सर्लौकवोत्ते संकेन्द्रियो च निपको च अपगर्भो कुलेषु अननुगिद्धो न च क्रोद्धं समाचरे किञ्चिदेन विඤ्ञो परे उपवदेयं सुखिनो वा क्षेमिनो हन्तु सब्बे दत्ता भवन्तु सुखिदत्ता ये केचिपान् भूदत्ते तथा वातावरा वा अनवशेषादिगावा ये महान्तावा मध्यमरस्कानुकथलादिष्टावा एव दिष्टा ये च दूरे वसन्ति अविदूरे भूता वा सम्भवे जीवा सभ्ये दत्ता भवन्तु सुखिदत्ता न परोपरं विकुप्येत नातिमन्येत कथचिनं कञ्चिव्यारोसना पटिघसंज्ञानान्यमन्यस्य दुःखमिच्छेय माता यथानियं भूतम् आयुषा एकपुत्रमनुरक्षे एवं कि सर्वभूतेषु मानसं भावये अपरिमाणम् मित्तं च सर्वलोकस्मिन् मानसं भावये अपरिमाणम् उद्धं अधो च तिर्यं च असंवादं अवेरं असपत्तं तिष्ठं चरं निजिन्नो वासयानो वायावता
तस्य विगतविद्धो एतं सतिम् अधिष्ठय ब्रह्ममेतं विहारं इदमावोदिष्टं च अनुपगम्यशीलवादर्शनेन सम्पन्नो कामेषु विनय्यगेदं नैजातु गब्बसेयं पुनरेते तेजयासन गता वीराजित्वा मारं सवाहिनीं चतुसच्चामतरसं येऽपि विंशो नरसभातन्नङ्कराजयो बुद्धाष्टविंशति नायका सभ्ये प्रतिष्ठिता त्वयं मध्यकेते मुनीश्वरा शिरे प्रतिष्ठिता बुद्धा धम्मो च तव लोचने सङ्घोपतिष्ठितो त्वयं मुरे सर्वगुणकरो अदये अनुरुद्धो च सारिपुत्रो च दक्षिणे कोण्डन्यो पिष्ठिभागस्मिन् मुग्गल्लानो शिवामके दक्षिणे सवने त्वयं आहुं आनन्दराहुला तच्च भोजमानावो बोधुं वामसोदके केदान्ते पिष्ठिभागस्मिन् सूर्यो वियपभङ्करो निसिंहो सिरिसम्पन्नो शोभितो मुनिपुङ्गवो कुमारकश्यपो नामे मयेते चित्रवादको सोऽद्वयं वदने नित्यं वदिष्ठादिगुणाकरो पुन्नो अङ्गुलिमालो च उपाली नन्दशिवली तेरा पञ्च इमे जाता ललाटे तिलका तव शेषादिति महाधेरा विजिता जिन सावका जलन्ता शीलते जैन अङ्गमङ्गेषु सण्डिता रत्नं पुरतो आदे दक्षिणे मित्रसूत्रकं दजग्गं पश्यतो आदे वामे अङ्गुलिमालकं खन्दमोरपरितं च आटानादियसूत्रकम् आकाशच्छदनं आदे सेदापकारसंहिता जिनानाफलसंयुच्चेदम्पाकारसंगते वसतो ते चतुर्गिच्चे सदा संबुद्धपञ्जरे वातवित्तादिसंजाता बाहिरज्जतु पद्मवासे सा विलयं यन्तो अनन्तगुणतेजसा जिन पञ्जरमज्जट्टं विहरन्तं मयितले सदा पालेन्दुतं सभ्येते महापुरुषादभावि चैवमच्चन्तकतो सुरक्षो जिनानुभावेन जितोपपद्मवो बुद्धानुभावेन हतारि सङ्गोचराहि सद्धम्मनुभावे पालितो इत्येवमच्चन्तकतो सुरक्षो जिनानुभावेन जितोपपद्मवो धम्मानुभावेन हतारि सङ्गोचराहि सद्धम्मनुभावे पालितो इत्येवमच्चन्तकतो सुरक्षो जिनानुभावेन जितोपपद्मवो सङ्घानुभावेन हतारि सङ्गोचराहि सद्धम्मनुभावपालितो सद्धम्मपाकार परिकितो ते अट्टार्याट्ठदिशा शुभन्ते तौन्दरे अट्टनाथा भवन्ते उद्धं विधानं वजिनाठिता ते भिन्दन्तो मारसेनं तव शिरसि ठितो बोधिमारुह्य सत्तो मुग्गल्लानो दिवामे वसति भुजतटे दक्षिणे सारिपुत्रो धम्मो मध्ये उरस्मिन् विहरति भवतो मोक्षतो मोरयोनिं सम्पत्तो बोधिसत्तो चरणयुगगतो भानुलोके गणा
भवतो सब्बावमङ्गलमुपद्रवतुन्निमित्तं सब्बीतिरोगका दोषमशेषनिन्दो सब्बन्तराय भयदोषोऽपिनङ्गकन्तं बुद्धानुभावपवरेण पयातु नासं सब्बावमङ्गलमुपद्रवतुन्निमित्तं सब्बीतिरोगका दोषमशेषनिन्दो सब्बन्तराय भयदोषोऽपिनङ्गकन्तं धम्मानुभावपवरेण पयातु नासं सब्बावमङ्गलमुपद्रवतुन्निमित्तं सब्बीतिरोगका दोषमशेषनिन्दो सब्बन्तराय भयदोषोऽपिनङ्गकन्तं सङ्गानुभावपवरेण पयातु नासं बुद्धरत्नं धम्मरत्नं सङ्घरत्नं तीन्नं रत्नानां आनुभावेन चतुराशीति सहस्रधम्मस्कन्धानुभावेन पिटकत्रयानुभावेन जिनसावकानुभावेन सब्बेते रोगा सब्बेते भया सब्बेते अन्तराया सब्बेते उपद्रवा सब्बेते दुर्निमित्ता सब्बेते अवमङ्गला विनश्यन्तो आयुवर्धको धनवर्धको सिरिवर्धको यशवर्धको बलवर्धको अन्नवर्धको सुखवर्धको दुःसब्बदो दुःखरोगभयावेरा शोकासन्तुपद्देवा अनेक अन्तरायापे विनाशन्तु च तेजसा जय सिद्धि धनं लाभं शक्ति भाग्यं सुखं बलं सिरियायु च वन्नो च भोगं बुद्धि च यशवा सतवा च आयो च जीव सिद्धि भवन्तु ते अन्दुं निमित्तं अवमङ्गलं च यो चामनापोदगुणश्च पापगवोदोषोऽपिनङ्गकन्तं बुद्धानुभावेन विनाशमिन्तो यन्दुं निमित्तं अवमङ्गलं च यो चामनापोदगुणश्च पापगवोदोषोऽपिनङ्गकन्तं धम्मानुभावेन विनाशमिन्तो यन्दुं निमित्तं अवमङ्गलं च यो चामनापोदगुणश्च पापगवोदोषोऽपिनङ्गकन्तं सङ्गानुभावेन विनाशमिन्दो दुःखपत्ताच निर्दुःख भयपत्ताच निर्भया शोकपत्ताच निःशोका हन्तु सभ्येऽपि पाणिनो सभ्येषु चक्रवालेषु यक्खादेवा च ब्रह्मणो यं अन्येहि गतं पुण्यं सब्बसंवत्ति साधकं सब्बेतं अनुमोदित्वा समग्रसाधने रता प्रमादरहिता हन्तो आरक्षसो विशेषतो शासनस्य च लोकस्य बुद्धि भवतु सर्वदा शासनं च लोकं च देवा रक्षन्तु सर्वदा सद्दिङ्गन्तु सुखे लभ्ये परिवारे यद्नो अनेका सुमना हन्तु सभ्ये जातिभिराजतो वा चोरतो वा मनुष्यतो वा अमनुष्यतो वा अज्ञितो वा उदकतो वा पिशाचतो वा कानुकतो वा कण्टकतो वा नक्षत्रतो वा जनपदरोगतो वा सद्धम्मतो वा संविष्टितो वा असपुरितो वा चण्डहत्ति अस्समिगगोलकुक्कुर ऐविच्छिकमनिसप्पदीपि अच्युतलक्ष सुकरमहितरक्करक्कसादे नाना भयतो वा नाना रोगतो वा नाना उपद्र
भगवतो वा आरक्षं गण्णन्तो इत्ताव्रता च अम्मेहि सम्पतं पुण्यसम्पदं सब्बे देवानुमोदन्तो सब्बसम्पत्तिसिद्धियादानं ददन्तु श्रद्धाय शीलं रक्षन्तु सर्वदा भावनाभिरता हन्तो गच्छन्तु देवतागता सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानं च बलम् अर्हन्तानं च तेजेन रक्षं वन्दामि सब्बसु सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानं च बलम् अर्हन्तानं च तेजेन रक्षं वन्दामि सब्बसु सब्बे बुद्धा बलपत्ता पच्चेकानं च बलम् अर्हन्तानं च तेजेन रक्षं वन्दामि सब्बसु आकाशट्टा च भुम्मट्टा देवानागमहिद्दिका पुण्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु लोकशासनं आकाशट्टा च भुम्मट्टा देवानागमहिद्दिका पुण्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु लोकशासनं आकाशट्टा च भुम्मट्टा देवानागमहिद्दिका पुण्यन्तं अनुमोदित्वा चिरं रक्षन्तु लोकशासनं देवो वसतु कालेन सस्यसम्पत्तिहेतु च भीतो भवतु लोको च राजा भवतु धार्मिको